हेमाद्रिशिखराकारं शुद्धस्फटिकसन्निनभं पूर्णचन्द्रनिभं देवं दिव्यभुजं वामनं स्मरेत। पद्मासनस्थं देवेशं चन्द्रमण्डलं मध्यगं ज्वलत्कालानलप्रख्यं तडितकोटिसम्प्रभं सूर्यकोटिप्रतीकाशं चन्द्रकोटिसुशीतलं चन्द्रमण्डलमध्यस्थं विष्णुमव्ययम् अच्युतं श्रीवत्सकौस्तुभोरस्कं दिव्यरत्नविभूषितं पीताम्बरमुदाराङ्गं वनमालाविभूषितं सुन्दरं पुण्डरीकाक्षं किरीटेन विराजितं षोडशस्त्रियुतं सरोगणसेवितं ऋग्यजुस्सामार्तवार्धेयः गीयमानः जनार्दनं चतुर्मुखादेह देवेशय्य स्तोत्राराधन तत्परेह सनकादयः मुनिगणैः स्तूयमानमहर्षिणं त्र्यम्बको महादेवो नृत्यते यस्य सनिन्नदो दधिमिश्रानं कवलं रुक्मपात्रं च दक्षिणे करे तु चिन्तये द्वामे पीयूषं ममलं सुधीः साधना का नाम प्रयच्छन्तम् अनन्पानमनुत्तमं ब्रह्मो मुहूर्ते चोत्थाय ध्याये देवमधोक्षजम् अतिसुविमलगात्रं रुक्मपात्रस्थमलनं सुललितदधिभाण्डं पाणिना दक्षिणेन कलशममृतपूर्णं वामहस्ते दधानं तरति सकलदुःखानं वामनं भावयेद क्षीरमन्नन्दाता लभते लभदन्नाद एव च पुरस्तादन्नमाप्नोति पुनरावर्ति वर्जितम् आयुरारोग्यमैश्वर्यं लभते जननसम्पदः इदं स्तोत्रं पठितस्तु प्रातःकाले द्विजोत्तमः अक्लेशादनसन्धित्यर्थं ज्ञानसिद्ध्यर्थमेव च अभ्रश्यामः शुद्धज्ञगोपवीति सत्कोऽपि न सिद्धकृष्णाजिनश्रियः छत्रीदण्डी पुण्डरीकायताक्ष पायादेवो वामनो ब्रह्मचारी अजिन्दण्डकमण्डलुमेघ लारुचिरपावन वामनमूर्तये मितजगत्रित्रयाय जितारये निगमवाक्यपटवे वटवे नमः श्रीभूमिसहितं दिव्यं मुक्तामणिविभूषितं नमामि वामनं विष्णु भुक्तिमुक्तिफलप्रदं वामनो बुद्धिदाता च द्रव्यस्थो वामनः स्मृतः वामनस्तारको भाभ्यां वामनाय नमो नमः वामनस्तारको भाभ्यां वामनाय नमो नमः।